स्टूडियो शेखपुरा। लेल कई पकड़ पुलिसिया मेला में लड़ते, लेल कई पकड़ पुलिसिया मेला में लड़ते। थिएटर में हमार भतारा बाजी के चलते, थिएटर में हमार भतारा कजल के चलते। राजागिर के थाना में हक पियावा कलह से, राजागिर के थाना में हक पियावा कलह से। थिएटर में हमार भतारा बाजी के चलते, थिएटर में हमार भतारा बाजी के चलते। भतारा बाजी के चलते। कजली छौड़ी गेलै ओकरे देखेला, चढ़ल सटे जाबा पर संगे फोटो खींचेला। वायरल हक कजली छौड़ी गेलै ओकरे देखेला, चढ़ल सटे जाबा पर संगे फोटो खींचेला। माना कलिए तब हो गेलै दोस्त सब उछल के, माना कलिए तब हो गेलै दोस्त सब उछल के। थिएटर में हमार भतारा बाजी के चलते, थिएटर में हमार भतारा रंडी के चलते। रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। माई बाबू हमारा से बोल के गेलै झूठे, मौगी रहते गेलै हला बाजी से महाजा लूटे। माई बाबू हमारा से बोल के गेलै झूठे, मौगी रहते गेलै हला बाजी से महाजा लूटे। आर्यन अखिल सादा दारू पिलकै हल्के हलके, गोलुआ निसंता दारू पिलकै हल्के हलके। थिएटर में हमार भतारा बाजी के चलते, थिएटर में हमार भतारा रंडी के चलते। अपनो नाक मुंह फोड़बै। बिना रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा।